बोलो। भरतपुर से टिकट दिया, फिर वहाँ से चुनाव लड़े, केंद्रीय मंत्री भी रहे कई बार। नमस्कार साथियों, मैं थारो साथी ओम दइया। अबार मूं जिण जगह माथे ऊभो हूँ, वा प्योर मारवाड़ी भाषा है। मारवाड़ी अंदाज रे माय, मारवाड़ी कल्चर रे माय और मारवाड़ी जगह रे माथे मूं पहुंच्यो हूँ। आज श्री राजेश जी पायलट वणों रे पुण्यतिथि मनाई खेजड़ला रे माय। खेजड़ला रे माय कांग्रेस जो सचिन जी पायलट रा जो देखी रहे पिताजी, वणों री पुण्यतिथि मनाई है। अब पुण्यतिथि मनाई रे बाद रे माय अठे मारवाड़ी लोगों ने का संदेश दीदो, का चीज कियो, एक बार आ भी होंबळो। कण टाइप की है और आज जो पुण्यतिथि मनाई, लोगों ने का संदेश दियो और का चीज महत्व? वो संदेश है कि राजेश पायलट जी किसानों के नेता थे, हमेशा वो किसानों की सुनते थे और किसानों का ध्यान रखता, तो आज भी हजारों किसानों के दिल में राजेश पायलट जी जिंदा है बस। अणो रो छोटो सो इतिहास बतावे, वो कण टाइप की था, का खास? हाँ, ये राजेश पायलट जी पहला एयरफोर्स में पायलट था। तो जो इंदिरा गांधी जी ने बुलाया था चुनाव लड़वा वास्ते, तो उन्होंने भरतपुर भेजिया था इलेक्शन में, चुनाव लड़ाया जब भरतपुर में जीतिया था। अने दो साथी जीतिया, सात बार जीतियोड़ा है, केंद्र में मंत्री भी रियोड़ा है। अच्छा नेता था, हमेशा अणों रे बंगला रे एनी टाइम किसानों री बात करता है बस, किसानों और गरीबों री। राजेश जी रे अलावा वर्तमान में जो आपे देखे सचिन जी पायलट भी है, तो वणों रे सेम जीव री जीव तर्ज माथे पायलट साहब भी है, जो आपे सचिन जी के लियो। तो वणों रो और अणों रो बैकग्राउंड एकदम कण है? जो राजेश जी पायलट जो है, तो बैकग्राउंड होनी, जो भी उनको कल्चर, जो भी उन्होंने काम करवा तरीको, तो वो पायलट साहब रो, अपने सचिन जी पायलट साहब रो तरीको है। राजेश जी पायलट रो पुण्यतिथि मनावी रिया है, पण पुण्यतिथि रे माय जो लोग अठे शामिल हुआ है, वणा लोगों ती आपे बातचीत करो। भाई साहब, आप जो पुण्यतिथि मनाई, पुण्यतिथि के बाद में आप लोगों के मन में कण टाइप की भावना उठे रही है? क्योंकि देखो, नेता भी है और किसान का बेटा भी बनिया, सब कुछ राजनीति में भी अच्छो कदम दौड़ाई हो, तो हमें आप का कहना चाहो? हमें वो कहना चाहो मैं कि राजेश जी पायलट जैड़ा नेता आज ना तो कोई हुआ है, ना कोई वेला, और आगे भी म्हारे सब तो कोई वे कोनी। बिल्कुल, मतलब एकदम आपने हजम में आयो कि राजेश जी रा जो पुत्र है सचिन जी, वे भी हमारी राजनीति में बहुत ही शानदार प्रयास करी रहा है। जो आम जनता रे दिलों रे माय वसवा रे वास्ते अगर नोम आवे तो सचिन पायलट जिंदाबाद एक ही नारो लागे। सचिन जी पायलट जो की रिया आम जनता रे वास्ते, गरीबों रे मसीहा भी कियो, अबार बड़ी चुनौती रे वास्ते भी हाली रे। और सबसे बड़ी चीज आ है कि हमेशा जनता रे दिल में एक ही राज है कि मोरे तो मुख्यमंत्री वेणो चाहिए सचिन जी पायलट। Young ones, young ones, but we live for it, we die for it, we live.